हनेबहःम्ह सभाया नायः सिजन श्रेष्ठज्यू, मू पाहां सत्यमोहन सर व डायसय् च्वनादीपिं सकलसित जिगु ज्वजलपा। थन झायादीपिं देशं पिने झाःपिं सकल दाजुकिजा तःकेहेँपिं व झी थन झायादीपिं सकलसित, थ्व सम्मेलन झःझः धायेकेत झायादीपिं सकलसित जिगु ज्वजलपा। जिं चाहिँ नि नवायेगु खँ अप्वः हे त्रिरत्न सरं दक्व हे धयादी धुंकल। झी नेपाल भाषा केन्द्र विभागय् थौंकन्हय् एमए ब्वनीपिं 14 म्ह जक दु। व नं 14 म्ह जिमिसं गय् यानाः मुंका धकाः चाहिँ नि गनं सभाय् वंसां चाहिँ नि छिकपिं एमए ब्वं झासँ धकाः धयाः अथे यानाः ब्वंके मालाच्वन। थज्याःगु समस्या व नं थुकी चाहिँ नि झी सेमेस्टर सिस्टम दु नि। अले मनूत चाहिँ नि क्लासय् च्वनेमाः, 80% चाहिँ नि झी एटेन्डेन्स जुइमाःगु जुइ, ग्वःग्वःपिं हे मदु। उया न्ह्यः न्ह्यः ला 32-33 जना अथे दु। थुकिसिया चाहिँ नि 14 म्ह नं जिमिसं चाहिँ नि माला माला हयाः ब्वंका थें जुल। धायेमाःगु खँ दक्व अप्वः त्रिरत्न सरं धयादिल। अय्‌नं जिं छत्वाःचा थन ब्वना हे न्यंके छिकपिन्त। निन्हु यंकं हलिं नेवाः दिवसया लसताय् सम्मेलन जुयाच्वंगु लसताया खँ खः। थ्व सम्मेलन तःधिक न्याइगु मनंतुना भिंतुना देछानाच्वना। नेपाल सरकारया अनुदानं सञ्चालन जुयाच्वंगु स्वायत्त संस्था त्रिभुवन विश्वविद्यालय नेपाल भाषा केन्द्रीय विभागया उत्पादन छगू थ्यंमथ्यं 300, 400 म्ह जुइ धुंकल। राज्यया छुं नं निकाय दुने थुकिया उपभोग म्हो जक जुइगु व्यवस्था थौं नं विद्यमान हे तिनि। नेपालय् संघीय लोकतान्त्रिक व्यवस्था कार्यान्वयन जुल, तर प्रादेशिक भाषा घोषणा मजूनि, स्थानीय भाषा घोषणा मजूनि। नेपालय् आदिवासी जनजातिया भाषा कलेजनिसें विश्वविद्यालय तक ब्वंकीगु छगू जक विषय खः नेपाल भाषा। नेपाल भाषा एमए सेमेस्टर प्रणालीया पाठ्यक्रम प्रस्तावनाय् आःया नेपाल भाषाया पाठ्यक्रम 2017 यात नेवाः अध्ययनया एमए दय्केगु नापं आःया नेपाल भाषा केन्द्रीय विभागया पाठ्यक्रम स्वीकृत जुइवं नेवाः अध्ययन केन्द्रीय विभाग, Central Department of Newar Study, CDNS जुइ। नेपाल भाषा केन्द्रीय विभागया थ्व आजु पूवंकेत अभियन्तातय्गु सक्रिय सहभागिता मदय्क मगाः। मेखे अभियन्तातय्सं आन्दोलन यानाः काःगु अधिकार कार्यान्वयन यायेत माःगु विचार सोर्स विश्वविद्यालय खः। थुकिया अर्थ प्राज्ञिक व अधिकारकर्मी, academics and rights activist छथाय् च्वनाः लिसें न्ह्याः वन धाःसा जक झी नेवाःतय्सं थःगु अधिकार काये फइ। नेपाल भाषा केन्द्रीय विभागया छगू नीति शिक्षाया समयानुकूल यायेत सं व सह अस्तित्वया आधार सम्बन्ध विस्तार याःगु खः। थ्व खँ मनय् तयाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागं अधिकारकर्मीतय्गु अन्तर्राष्ट्रिय नेवाः शिखर संगठन, विश्व नेवाः संगठन लिसे जानाः विश्व नेवाः सम्मेलन यायेगु ग्वसाः ग्वःगु खः। नेपाः दुने व नेवाः अभियन्तातय्गु शिखर संगठन नेवाः देय् दबू लिसे जानाः नं ज्याझ्वः न्ह्याकावं वनेगु खँ नं थन न्ह्यथनाच्वना। दकलय् लिपा विश्वया थीथी देशय् वनाच्वंपिं नेवाःतय्सं त्वःता थकूगु पुर्खाया सम्पदा थौं तक नं नेपाःया नेतातय्सं ल्यंकातःगु दु। व ल्यंकातःपिं जनतायात न्ह्याक्व तःसां दइ मखु, तर थौं संरक्षणकर्मीतय्गु गन हे सम्मान जूगु खने मदु। बरु वय्कःपिन्त हेबाय् चबाय् याःगु खने दु। अझ वय्कःपिन्के अंश फ्वनाच्वंगु दु। थुकिं यानाः वय्कःपिन्सं जीवनकाःछि अनेक दुःखकष्ट सह यानाः पुर्खाया सम्पत्ति ल्यंकातःपिं वय्कःपिं संरक्षणकर्मीतय्त न्ह्याक्व हे सुभाय् ब्यूसां गाइ मखु। नेपाःया शिक्षित व शिल्प प्रवीण मनूत नेपालय् थःगु सीप व शिल्प छ्यले मखनाः विदेशय् पलायन जुल। नेपाल पिने बसोबास यानाच्वंपिं आपालं नेवाःत प्राविधिक ज्याखँय् तक्यनाच्वंगु दु। नेवाःत नेपाः दुने व देशं पिने नं राज्य सञ्चालनपाखे नुगः खने मदु। नेवाःत धइपिं राज्यया दलन सह याइपिं दलित जक जुयाः च्वनेमाल। छुं हे मखुसां नेपाः दुने च्वंगु नेपाल भाषा केन्द्रीय विभाग थज्याःगु राज्य संरक्षित निकाय विभाग विकसित यानाः मंकाः शैक्षिक ज्याखँ जक आः याना वने न्ह्याका फुसां तःधंगु ज्याया सुरुवात जुइ। थुकी ग्वाहालि यायेत नेपाल भाषा केन्द्रीय विभाग न्ह्याबलें हे तयार दुगु खँ नं न्ह्यथनाच्वना। नापं देशं पिने च्वनाः नेवाः भाषा, साहित्य, संस्कृतियात मतिना यानाः हाकनं थःगु हे देय् भाषा, संस्कृतियात लुमंकाः संरक्षण संवर्धन यायेगु कुतः न्ह्याकेगुलिं WNO पाखें याना वयाच्वंगु विश्व नेवाः संगठनया ज्याझ्वः सुथां लायेमा धकाः हाकनं छकः देछाना च्वना। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन विश्व नेवाः संगठनया ग्वसाः खलःया ज्याझ्वः कथं नेपाल भाषा केन्द्रीय विभागयात स्मारिका पिथनेगु भाला ब्यूगु खः। थुगु स्मारिका पिथनेगु लागि ग्वाहालि यानादीपिं सल्लाहकार भाजु प्राध्यापक डाक्टर सुन्दरकृष्ण जोशी, वय्कः चाहिँ नि म्हिगः वय्कःया अपरेसन जूगुलिं वय्कः थन वय्कःया पेपर प्रेजेन्ट नं दु, वय्कः झायादी मफुत। सुन्दरकृष्ण जोशी, WNO या वरिष्ठ उपाध्यक्ष दयारत्न शाक्यजु, सम्पादनय् ग्वाहालि यानादीपिं सह प्राध्यापक डाक्टर ओंकारेश्वर श्रेष्ठ, उप प्राध्यापक बज्रमणि बज्राचार्य, उप प्राध्यापक राजनलाल जोशी, नापं नेपाल भाषा केन्द्रीय विभागया सकल प्राध्यापकया नापं कर्मचारीपिन्त व थ्व स्मारिका पिकायेत डिजाइनया ज्या यानादीम्ह कीर्ति जनार्दन जोशी, वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछाना च्वना। अन्त्यय् थ्व ग्लोबल कन्फरेन्स चाहिँ नि सुथां लाक बांलाक न्ह्यायेमा धकाः हाकनं छकः भिंतुना याना च्वना। सुभाय्।